आफरे उरे खां आयल हिन प्यारी रूहानी महफिल ज़िक्र हबीब जी महफिल में आयल स्टेज ते जेके इज़्ज़त माब उलमाए किराम हफ़ाज़ किराम सभई मुअज़्ज़िज़ इन प्यारी महफिल में एक तशरीफ़ फरमा थी आया सभिनी जी खिदमत में अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। यकीनन सभिनी खे बखूबी ख़बर आहे अॼु जेको प्रोग्राम सजायो पियो वञे नंढड़ो शहज़ादो मरहूम मग़फ़ूर फ़कीर राहिब अली वलद अहमद अली चनो साहब जेको अॼु असां तव्हांजे विच में न आहे बल्कि उन जा रूह अॼु ज़रूर ॿुधी करे पंहिंजे मज़ार जे अंदरि ख़ुशि थींदा हूंदा छो जो हुनजे ॾाॾे साईं ख़ान मुहम्मद ऐं बाबे गॾिजी उनजे रूहनि खे सवाब पहुचाइण जे लाइ ज़िक्र हबीब जी महफ़िल सजाई। चओ सुभान अल्लाह। छो जो ही उहो ज़िक्र आहे जेको ख़ुदि ख़ुदा पंहिंजे महबूब जो ज़िक्र करे ख़ुशि थींदो आहे। ॿी इबादत जी ख़बर कान्हे क़बूल पवे अलाए न पवे पर ज़िक्र हबीब सलात दुरूद मुंहिंजे महबूबनि जो ज़बान मां कढ रब वटि क़बूल आहे। सुभान अल्लाह इंशाअल्लाह तबारक व तआला ही ज़िक्र हबीब जी महफ़िल जेको ख़ैर कार ख़ैर जेको कयो पियो वञे पंहिंजे बारगाह में क़बूल फरमाए। जेके भी दोस्त वेठा आहियूं जिन जे हुज़ूर सां हिकिड़ो लम्हो अखियूं बंदि करे मुंहिंजे महबूब जे सुहिणे गुंबद ख़ज़रा जो तसव्वुर करे सभई दुरूद पाक जो नज़रानो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व शफ़ीना मौलाना गद्दी सजी सलात के भेरो बुलंद आवाज़ सां हर ज़बान ते मिठड़ी सलात मुझे महबूबन जी उहा सलात जंहिं दिल सां पढ़ी ॾिठी आहे जंहिं सलात जो मज़ो चखी ॾिठो आहे उनखे ख़बर हूंदी। बुलंद आवाज़ सां सभई नंढा वॾा मुंहिंजे महबूब खे सलात जो नज़रानो पढ़ाइजो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हाणे इन सभई हथड़ा मथे करे आवाज़ कढी करे जेतरी मुझे महबूब सा मोहब्बत आहे आवाज़ के बुलंद करे गजी पढ़ायो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जह महबूब ते सलात पढ़ो पिया हाणे उनजे हुजूर में एक पंजाबी वारे चयो आका पता आप नु हालांदा। सुभान अल्लाह। मुझा महबूब असांजे हालनि जी तोखे ख़बर आहे तो जायूं या रसूल अल्लाह हबीब अल्लाह सोनिया पता आप नु हालांदा मदियां नु गल लौड़ा एक मलज पालांदा। सुभान अल्लाह। एक मलज पालाना बुलंद आवाज़ सां दिल जे हुजूर सां गजी पढ़ायो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हर शैदा कदर करी हर शैदा कदर करी मता कीमती का सौगात हुए साईं हर मिट्टी दा कदर करी मता उहा मिट्टी करबल दिखा। सुभान अल्लाह। हर पत्थर दा कदर करी मता ओह पत्थर जबल
होवे साईं हर पानी दा कदर करी मता ओह पानी आब हयात होवे